कांग्रेस के राष्ट्रीय अधिवेशन के दूसरा दिन राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे कहिस के देश म नफरत के हे माहौल। सरकार रेल, जेल, तेल सब कुछ बेच दिहिस अपन मित्र ला। सोनिया गांधी कहिस के राहुल गांधी ह मुश्किल यात्रा ला करिस पूरा, देश अउ कांग्रेस बर चुनौती के हे वक्त। मोर आवास मोर अधिकार ल लेके भाजपा 15 मार्च के छत्तीसगढ़ विधानसभा के करही घेराव। ये बात भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह भाजपा के बूथ सशक्तिकरण अभियान के तहत बैठक खत्म होए के बाद मीडिया ले कहिस बात। कांकेर अंतागढ़ थाना क्षेत्र के आरएस कॉलोनी म लेखापाल अकलेश्वर सोनवानी ह फांसी लगा के करिस आत्महत्या। शव तीर नइ मिलिस कोई सुसाइड नोट। मृतक अंतागढ़ एसडीएम ऑफिस म लेखापाल के पद म रहिस कार्यरत। सुकमा के कुंदेड़ तीर नक्सली अउ डीआरजी जवान मन के बीच होइस मुठभेड़। मुठभेड़ म तीन जवान के शहीद होए अउ दू जवान घायल अउ पांच ले सात नक्सली मारे जाए के हे खबर। दंतेवाड़ा अउ सुकमा ले निकले रहिन जवान। कुंदेड़ तीर नक्सली मन के रखे एम्बुश म फंसिस जवान। कोरिया के चर्चा कॉलोनी म टलिस एक बड़का हादसा। स्टाफ कॉलोनी म गैरेज के अंदर रखे वाहन म अचानक लगिस भीषण आगी। घटना के सूचना मिले म दमकल के टीम आगी म पाइस काबू। घटना म वाहन जल के होइस राख। जांजगीर चांपा सिटी कोतवाली पुलिस ह दीप्ति बिल्डर्स के संचालक धनीराम बंजारे अउ ओकर पत्नी पार्वती बंजारे ला 34,50,000 रुपया के धोखाधड़ी मामला म करिस गिरफ्तार। आरोपी दंपत्ति ह 12 व्यक्ति ले भी 3 करोड़ 14 लाख रुपया के करे हे धोखाधड़ी। कोंडागांव म शादी के प्रलोभन देके महिला ले दुष्कर्म करइया सीएएफ के जवान ल सिटी कोतवाली कोंडागांव पुलिस करिस गिरफ्तार। अनाचार करइया सीएएफ के जवान भूपेंद्र सेठिया सुकमा जिला म हे बतौर आरक्षक। न्यायालय म पेश करे के बाद भेजे गइस जेल। राजधानी के डीडी नगर थाना क्षेत्र रायपुरा स्थित शुभ होंडा शोरूम म होइस लाखों रुपया के चोरी। अज्ञात चोर मन शोरूम के पाछू के खुले खिड़की ले अंदर घुस के चोरी के वारदात ल दिहिन अंजाम। चोर मन देर रात शोरूम के लॉकर म रखे 4 लाख रुपया नकदी करिन पार। कोरबा म पूर्व तहसीलदार के घर चोर मन बोलिन धावा, जिहां चोर ह पूर्व तहसीलदार ऊपर टांगी ले करिस हमला। घटना म पूर्व तहसीलदार गंभीर रूप ले होइस घायल। चीख पुकार मचाए म ग्रामीण मन ह चोर ल पकड़ के करिस पुलिस के हवाले।